एग्रीमेंट पेपर साइन कर। अरे ज्यादा सोच मत, हीरो बनाओ तो तुला, नहीं तो आप लोग औकात हे तुंहर मन के हीरो बने के। कैसे दीपक? हाँ भैया। ये चांदी के चम्मच हे, लेके औकात हे? तुमन कोई पिक्चर में मोला हीरो बनाओ चाहे विलन, मोला रद्दी भर भी फर्क नहीं पड़े। बस एक रिक्वेस्ट हे, मोर आड़े मत आओ। अरे धर तो यार काका, एला ढंग से धर, नहीं फेंक दूं गाड़ी में, बता देंव भाई। साले डेली बूता हो गे एला डोहारना, काबर इतना पीथे सारा, समझ नहीं आ मोला। नहीं पियो धनेश। अइसने रोज रोज किथन निपोर नरवा म पड़थे, डोहारे ल परथे, उल्टी बस मत कर, हला दूं तोला। आज के बाद नहीं पियो धनेश, तोर कसम। मारब ना, एक फट में लगवा लहू के। वो तोर जमीन के रजिस्ट्री का होइस? लबरा हे साले ह, पैसा कौड़ी दई नहीं। ये तो मैं कहा था यार। देखत हस काका, नूना साला पजावत गा, ये चांट के जाही देखबे। तोरे मन के दे दे, अरे ताना टोना हो। हेलो। कहते मुल्ला मोहनी दे दे। कहाँ जात हस रे टुरा? अब वो सुकालू घर जात हंव, जवारा विसर्जन हे, बकरा बनत हे बकरा। उहाँ का खाए चाटे ल जात हस? दू फर मिलही का चार फर दे? हाँ, ले ले, मोर बर भात मत बनाबे। हाँ, ले जा। हाँ, ठीक हे। बोलो दुर्गा मैया की जय। दाई की जय। चल ना टुरा, घर में खाना खाबे। अब वो मैं नहीं खाऊं ना, सुकालू घर खाऊं, बकरा साथ में गदक के। ले जा, मैं दिन भर से लांघन उहें बजाऊंगा। मत रहे रा। ले जा। हाँ, बस, बस, बस। के किलो हे? वो देख, मैं किलो ना, वो बिकट जबड़ रहिस सारा। हाँ, बहुत बड़े रहिस हे। भात ले दे दी, साग करना कम। ए, लाना। भेजवात हंव ना। आवत हे, आवत हे, आवत हे। पीस, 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 डाल ना। ए, डाल ना, बहुत जगह हे, बहुत जगह हे। का बहुत जगह हे जी? इही घर ह बस कुसुर कुसुर मांगत रहिथे, बड़ा भोंगा चंद बन गे हे। इही भर लोखन के आदमी हे। दू चार पीस तो दे निपोर। कहाँ के दू चार पीस हे, बड़ा लोखन के, खाए बर खा ना। मैं नहीं खा। मत खा। अरे का होगे काकी, भारी अर्जेंट में बुलाए हस, का बात हे? चल तो रे दऊ, ये खाता ल चेक करा के आबो, महतारी बंदन पैसा आथे कि नहीं, तोर कका कहीं नहीं बताए। ले, ले चल जल्दी आबो, चल, चल, चल। ए भैया, चेक कर तो, मोर महतारी बंदना वाला पैसा आथे कि नहीं तेन ला। एमे 1000 रुपया हर महीना आथे, 5500 रुपया करके निकाल लो जी। ए दादा, मोर खाता हैक होगे का धनेश? नहीं वो। मोर पैसा ला कोन रोगहा निकालत हे त गा? मैं जानत हूँ कोन रोगहा निकालत तेन ला। चल, बता दो। महतारी वाला पैसा आगे हे तइसे लगथे। जा तैं गाड़ी निकालबे, मैं एटीएम ले लेके आत हूँ। दुनिया के मनखे मन ल चोदू बना। डौकी के पैसा चोरात हे। काका, ए काका, आ तो। का होगे रे, सुबह सुबह बोमियात आत हस? चल तो पार्षद तीर लाबो, निपोर मोर घर के नाली 4 दिन होगे साफ नहीं होय, मच्छर आवत हे, नल के पानी नरवा असन आवत हे, अउ का बिजली देवत हे, एक ठा ठिनकी मोटर ह नहीं चलत, माँ कसम। चल तो, चल, काय पार्षद ह पीछे से। नहीं काका, चुनाव टाइम दीदी भैया ओखर दाई के दूल्हा हे, अभी तो चुनाव बाद सुंघत नहीं हे, निपोर का निपोर के पार्षद जी हो, हमर मन के दुख पीरा ले सुना साले ला। आज तो हिसाब करके रहूं पार्षद हे कि काय साले ला। ए पार्षद, जय हो। हमर गांव पार्षद हे ना काका, एक नंबर। अइसना पार्षद ना कोनो गांव नहीं मिला, जाने। छत्तीसगढ़ में तो होके देखा जी। त ए टेलर, ये कपड़ा ल जल्दी सिल दे तो, मोर नाती के बराती जाना हे एक आध घंटा में। अरे नहीं, अभी बहुत काम हे मोर पास। देखा था इतना कन कपड़ा, बाद में आबे। तो सिल दे ना, 100-50 एक्स्ट्रा ले लेबे यार। अरे, दे, जल्दी दे। ए कका, अरे आ जी, सिला गे। सिला गे? एले पहिन के देख अउ बता कइसे फिटिंग। अरे कनिहा के जात ले पहिन। अब दिखेस ना हीरो। टाइट फिटिंग ठीक हे कका? थोड़ा ढीला नहीं होगे? तो तहीं तो कहे रहे जी खुल्ला खुल्ला रखे बर। एके दारी साया ला पहिरा देबे निपोर।